आशा करत हूँ कि आप मन बहुत अच्छा हो, हमन भी ठीक हन। का कथे, मोला थोड़ा थोड़ा थकान फील होथे, काबर कि का कमाई करते तेन थकान फील होवत तोला? चल हट, तोला का बताबो, कमाई करबो तभे थकान होही का? संगवारी हो, हम अपन संगवारी हो, तब सुना संगवारी हो। बता, बता, पूछो, पूछो। हाँ, हमर घर के सामने गणेश रखे रहे हन, जेमे कि हमन ह पारंपरिक खेल कूद करा हन, बहुत मजा आइस हवे। अउ मैं हिस्सा भी ले रहे हूँ खेल कूद में। अब एला कहि दे, भर्रा ला, कहीं खेल में हिस्सा लेना, कहीं नहीं। अनाउंसर तो मैं रहे हूँ संगवारी हो, तो मैं माइक ला छोड़ के गाँव अपन खेल कूद करते हैं, तब बोलैया कौन रहती, अनाउंसर तो मैं रहे हूँ। हाँ, नहीं जानते? बहुत भारी अनाउंसमेंट करे हन। नहीं कह रहे हो, वीडियो में देखो, मोर आवाज आ गई। संगवारी हो, तो आप मन ह हमर वीडियो देखे बर अंत तक बने रहो, बहुत मजा आने वाला है। हम बहुत अच्छा अच्छा खेल कूद करे हन, जेमे सब बच्चा मन, महिला मन सब भागी रहिस हवे। और पूरा पारंपरिक खेल कूद करे हन, जेमे रहिस हे कबड्डी रहिस हे, मटका फोड़ रहिस हे, रस्सा कस्सा, रस्सा कस्सा रहिस हे, खो खो, कुर्सी दौड़ रहिस हे, जलेबी खाओ। हमर देरानी जेठानी के फुग्गा फोड़े संगवारी हो, जरूर जरूर देखो आप मन ह। देखो आप मन ह। ये वीडियो के माध्यम से आप मन ला देखे बर मिलही। हमर वीडियो में अंत तक बने रहो संगवारी हो। और एक बात अउ, हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू, वीडियो ला लाइक करहू और कमेंट करहू और ज्यादा से ज्यादा शेयर करहू संगवारी हो। और एला लाइक मत कर संगवारी हो, हमर वीडियो ला लाइक। संगवारी हो, आज के खेल कुर्सी दौड़ से चालू होथे, जे कुर्सी दौड़ में मैं भी भाग ले हवं और संतरा कलर के साड़ी पहने ते मैं हरव। आप मन तो मोला पहचानते हो। देखो संगवारी हो, बहुत मजा, मोला कुर्सी मिल गे ओ दे, का बोलथे, मैं नहीं मिलही करके सोचत रहे हूँ, लेकिन ना बहुत ही जल्दी राउंड से बाहर हो जाता हूँ गेम से, काबर कि मोला कुर्सी नहीं मिल पाए। और हमन छोटे छोटे वीडियो ले हमन संगवारी हो, काबर कि वीडियो ज्यादा लंबा मत हो, ऐसे करके। ए दे छोटे छोटे क्लिप के कारण ओ क्लिप ह आगे बढ़ गे हे। लइका मन ह घूमत हे कुर्सी के आसपास। पीछू में डीजे बजत हे संगवारी हो, डीजे जैसे बंद होथे लइका मन कुर्सी में टपाक से बैठथे। और ये कुर्सी मन ह टूटे झन कि मोर भारी टेंशन हो गे रिहिसे, काबर कि ये मोर टेंट हाउस के कुर्सी हरे। और अगर टूटतिस तेकर भरपाई लइका मन थोड़ा ना करतिस, काबर कि आयोजन जो होए रिहिसे वो बिल्कुल फ्री होए रिहिसे हमर समिति के तरफ से। तो समिति के अध्यक्ष महोदय ह कुर्सी नहीं देंव कहिके बोल दे रिहिसे। त संगवारी हो, कुर्सी हमर टूटही त हमला भरे लगही ना। लइका मन देख न, तीर तीर के बैठथे, झिक झिक के बैठथे, टूट जाही त कोन एक संग दो तीन लइका बैठ जाही त। अब माईलोगिन मन के रस्सा कस्सा चालू हो गे, जेमे लता आगू में रहिसे, देख सकत हो रस्सा नहीं हो संगवारी हो, मैं आगू में ये देख। देख, इतना जोरदार गिरथे। लइका मन इतना जोर से खींचथे संगवारी हो हमन ला कि जितना आगे मामी मन रथे ना, सब जोर से गिरथे। एकदम जोरदार गिरथे एकदम। मामी एक भड़क गे रहा है, अउ ये वाला में ना हमन लइका मन ला खींच देथन संगवारी हो। देखबे, लइका मन कथे कि हमर माँ भाभी मन के साथ रस्सा कस्सा करबो करके, तो बस हम लोग पूरा करे बर एक दन लइका मन एक तरफ पूरा माईलोगिन रथे अउ एक तरफ पूरा लइका पिचका। देखो लइका पिचका मन कैसे पूरा घिलर गे, खिंचा गे लइका मन हमर डहान। अउ ओकर दाई मन छोड़े के नाम नहीं ले, मन एकदम घिल्लाते जाथे रस्सी में। देखत हो कि कितना भीड़ हे, लइका मन कितना एंजॉय करत हे, बहुत पब्लिक रहिस संगवारी हो। देखो लइका मन अब रस्सा कस्सा करे बर तैयार हो गे हे। एक डहन बाबू मन हवे, एक डहन नोनी मन हवे। इकर का कहना रथे? Girls versus boys. का कथे, हमन एक डहन टूरा मन रहे, एक झन टूरी डहन रहबो हमन हा। कराओ ना भाभी, ऐसे तो चलो तुम्हरो ख्वाहिश पूरा हो जाए, ऐसे कहिके टूरी टूरा झिकिक झिका खेलत हे मन। आप मन देख सकत हो संगवारी हो। आओ देखिए जरा किसमें कितना है दम। लड़की मन टूरा मन से कोई कम नहीं है, देख सकत हो। अभी तो लड़की मन खिंचावत हे वैसे। फिर एक पारी ऐसे भी आथे कि लड़का मन ला खींच देथे लड़की मन ह। और देखो लड़का मन भारी खुश हो गए एकदम, हमन जीत गेन ऐसे करके। बहुत मजा आ संगवारी हो। बहुत भीड़ रहिस एकदम, मेला मेला फैले संगवारी हो हमर पारा में। ये देखो, ये हरे संगवारी हो, देरानी जेठानी के। मोर देरानी कथे, "बने जोर से पेलबे दीदी, फुग्गा फूटही।" त हव, महूं पेलत हंव अइसे कहिके पेल परेंव जोर से। गाय माता बरोबर हुमेल दिया, फुग्गा फूटा नहीं, ये देखो छटक गया। मैं गिर गे रेहेंव संगवारी हो। मटका फोड़ चालू हो गए हे, लता एकदम अगुवाई करत हे। मटका ल देखो, डंका नाप नाप के, डंका नाप नाप के। 13 डंका रही संगवारी हो, मैं गिने रहेंव। एक के बार में फोड़ देथे लता ह। अउ ये हमर सुनीति नानी हरे, हमर घर तीर के, कइसे मटका ल खोजत हे, लौकी ल घुमा मटका कदे करे, वो आदमी कदे करे। अउ ये रधियाइन नानी। बगल में, वो बगल में, मार, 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 मार। देख, सड़क ला ठोकत हे, लइका मन ला ठोक देथे, अइसे लागथे। ए चिटरी मामी, चीटिंग करे हमर मामी ह, टांग टांग के देखत रहे, मुड़ी ल कदे करे मटका, अइसे कहिके। और ये जलेबी दौड़ चालू हो गए संगवारी हो, देख सकत हो। लइका मन कूद कूद के, कूद कूद के अमरत हे। अउ जलेबी रस्सी में टंगाए हे, लइका मन कूद कूद के अमरत हे। अंधेरा के वजह से आप मन ला अच्छा से दिख नहीं पात होही संगवारी हो। और भीड़ ज्यादा रहिस, तेकर नाम से दूर से शूटिंग करे गे हे एला। हाँ, पब्लिक, बहुत पब्लिक दिख संगवारी, बहुत एंजॉय करेन, बहुत मजा आइस हमन ला। फुगड़ी चालू हो गए संगवारी हो, देख सकत हो। चालू बड़ झन में होथे अउ देखत देखत दू झन बाँचे रथे। छोटे लइका जीतथे तेन बड़े लइका, आप मन देखते रहो संगवारी हो, किसमें कितना है दम। दम। वो दे, छोटे जीत गए, बड़े हार गए। भाग गए। अब सब खेल खतम होए के बाद संगवारी हो, ये मन ह थोड़ा सा एंजॉय करना चाहथे, डांस वांस करत हे। हमन बहुत डांस करेन संगवारी हो, खेल कूद खतम होए के बाद देरानी जेठानी अउ आसपास के लइका मन, बहुत मजा आइस हमन ला। मस्त डांस वांस चलत हे भाई। तो संगवारी हो, आशा करथन आज की वीडियो आप मन ला बहुत पसंद आइस होही। आप मन से निवेदन है कि हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो ला शेयर करहू, ज्यादा से ज्यादा लाइक करहू, वीडियो ला कमेंट करके।